भोजपुरी इंडस्ट्री के आन बान शान ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के भैया ब्लास्ट ब्लास्ट मार्केट में गाना होता। 5-6 गाना खेसारी लाल यादव को होली क्या गई। खेसारी लाल यादव भैया अपन फैन के चिंता करतन। खेसारी लाल यादव तो मार्केट में खतरनाक खतरनाक गाना लावतन। एकदम भैया बाजत ऐसा नहीं कि गाना हाली लिया होता तो गाना नहीं चलत। जाके यूट्यूब पर देख लो 5-5 मिलियन 10-10 मिलियन खेसारी लाल के एकदम भाई गाना आज एगो खेसारी लाल यादव को बहुत ही खतरनाक ब्लास्ट गाना एकदम कल मार्केट में सब गाना से जितना खेसारी लाल के रहे जो जितना गाना आइल खेसारी लाल होली के मतलब इन साल के सबसे बढ़िया गाना आइल खेसारी लाल यादव के भाई टाइटल पर नहीं जाए के टाइटल के नाम पर नहीं जाए के जो गाना के नाम बा कमर ताड़ी खाना भइल। हाँ भैया कमर ताड़ी खाना भइल। ई गाना के लिखले बड़े पिकू बाबा। हाँ पिकू बाबा खतरनाक गाना लिख दिले। खेसारी लाल यादव को भाई सब कुछ सोच रहे बा जितना भी राइटर बाड़न कि ट्रेंडिंग में पहुंचाए के बा काहे के लिखियन तो बोल मतलब लिखियन हुए भाई तो जोन बोलियन खेसारी लाल यादव उनकर लिख मतलब बोलियन बोल तो भैया जोन जे लिखता बहुत खतरनाक खतरनाक गाना। ई गाना के म्यूजिक डायरेक्टर हवे ए.बी. गुप्ता। हाँ भाई ए.बी. गुप्ता बहुत ही खतरनाक गाना लिखले बड़ा ना म्यूजिक डायरेक्टर भाई लिरिक्स जे लिख दिनु भाई गाना एकदम वायरल होखई बा। खेसारी लाल के स्वर के बात करे के बा खेसारी लाल भैया शान हवन बिहार के एकदम तारफा खेसारी लाल यादव राज करलन। आई फीमेल एकरा में फीमेल डांसर बड़ी एकरा में फिट डांसर बड़ी रक्षा गुप्ता। हाँ भाई रक्षा गुप्ता खेसारी लाल यादव के साथ बहुत खतरनाक जोड़ी लागता भाई मार्केट में एकदम हिट बा। खेसारी लाल के कहते बानी कि जोनी गाना अलग बा सबसे हॉट के बा मार्केट में चीरत फाड़त बना जितना भी खेसारी लाल से जरे वाला बारस हन ओकनी के फाट के हाथ में आ गइल बा। भाई खेसारी लाल यादव इतना मेहनत कैसे करतन सबन के आंख हुई भाई फाट जाता नु आखिर खेसारी लाल यादव कि भाई का खातन का पियतन कि हाथना मेहनत हाथना एक्टिविटी उतना जगह स्टेज शो कर लो उतना जगह भैया गाना गा दो उतना 200 गाना गा दो फिल्म बना दो कतना मतलब का हाथन मतलब जरूरत जरे वाला जरूरत है खेसारी लाल यादव से भाई माना नहीं कहते जरे वाला जरूरत है खेसारी लाल यादव लेकिन खेसारी लाल यादव बहुत मेहनती इंसान हो। पीछे दिन खेसारी लाल के 15 मार्च के बर्थडे रहे भाई बिहार में सलाम मच रहे जितना खेसारी लाल यादव के भाई बर्थडे मनता पटना बिस्कोमान भवन पर खेसारी लाल यादव एकदम बड़का में लागल बा पोस्टर खेसारी लाल यादव हैप्पी बर्थडे और स्कूल के लड़के हैप्पी बर्थडे बोलते रहन तो खेसारी लाल यादव गरीब के मदद करतन हर जगह खेसारी लाल यादव भाई मदद करन बहुत हम बड़ाई नहीं कर वैसा इंसान है वो खेसारी लाल यादव है। इनका जो गाना आइल बा कमर ताड़ी खाना भइल ब्लास्ट बाटे जा कोई फैन एक बार प्यार दुलार बसा दल भैया खेसारी यादव आज खेसारी लाल यादव के चाहत हुई ई पेज के लाइक फॉलो जरूर करते शेयर जरूर ओकरा भी करी जो खेसारी लाल के पसंद ना करते ओकरा के जलावे के बा कि खेसारी लाल के एकदम ब्लास्ट ब्लास्ट मार्केट में गाना आइल बा केहू ना रोक सकेला ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के कोनो के कहते बानी कोनो ना रोक सकेला जो खेसारी लाल यादव गाना गावत भाई आग लग गइल मार्केट में तरफा राज करतन खेसारी लाल यादव।